तो संगवारी हो, हमन ह निकल चुके हन, अउ मैं कैसे दिखे हूँ, तेला कमेंट करके जरूर बताहू। स्मार्ट लग रही बाबा। ये मन पहुंच चुके हन अउ गाड़ी ला यहाँ पे पार्क करे हन। बहुत बड़े मैदान है संगवारी हो, जगह के कमी नहीं है संगवारी हो। दूल्हा दुल्हन अभी आए नहीं है अउ खाना पीना चालू हो गए है, देख सकते हो। ये देखो। हो गया क्या? इसमें देखेंगे कैमरे में एक बार, रेडी। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया व्लॉग में। तो संगवारी, आज ते कहाँ जात हस, एकदम तैयार हो? शादी में जात हँव संगवारी हो, पूजा के। दिखाओ एती, चश्मा लगा आज का? दोनों जन चश्मा लगा है संगवारी, महू ल चश्मा लग गए देखो। काखर शादी में जात हस? नहीं आए ओमा। पूजा, पूजा जगने, पूजा जगने। पूजा जगने संगवारी हो, आप मन जानत हो। और रील्स वगैरह बनाथे इंस्टा में, वहू ह। अब नहीं बनाए, कम बनाथे। तो चलो चलथन, हमन ला बहुत लेट हो गए है, नहीं हो है, 9 बजे अभी। अच्छा। कहाँ है ओला धरेस गिफ्ट ला? एक ठो कैरी में धर ना यार। संगवारी हो, हमन ला एकदम सडनली याद आइसे, एकदम अचानक से याद आइसे कि आज ओकर शादी है, मतलब भूल गए रहेन हमन ह, है ना वो? हाँ, एमा आज ही का, एमा भी नहीं है। एकदम लेट से याद आइसे, त अभी निकलत हन हमन, जात हन, ये देखो। अउ पता नहीं वो बेचारी अब उम्मीद भी छोड़ दे होही, आही कि नहीं आही करके। टाइम हो गया ना बहुत। बहुत टाइम हो गया एकर वजह से। तो जाथन अउ ओला सरप्राइज देथन। एकदम ज्यादा बोले रहिसे, भैया आना है, आना है, आना है, आना है, किसी के। का खोजत हस? कैरी? बढ़िया सन कैरी। नहीं है? चल वहीं हे मंगबो, जहाँ गिफ्ट करवाबो। ठीक। अच्छा। तो चलो संगवारी हो, चलथन अउ दिखाथन आप मन ला वहाँ का व्यवस्था है, कैसे मतलब होवत है ओकर शादी, कहाँ पे होवत है। कहाँ, भाटागांव जाबो ना जी? कहाँ जाबो? भाटागांव, भाटागांव। भाटागांव। पूरा घर कबाड़ी टाइप के पड़े संगवारी हो, देख सकते हो सिलाई के कारण। अभी आके और सिलूंगी, चल जल्दी आबे। चलो संगवारी हो, मिलथन ना। अभी हमर गाड़ी ओमे निकाल के रखे हों मैं ह। संगवारी हो, हमन ह निकल चुके हन, अउ मैं कैसे दिखे हूँ तेला कमेंट करके जरूर बताहू। स्मार्ट लग रही बाबा। हाँ संगवारी हो। अउ मैं कैसे लगा तो संगवारी हो? तहूँ एक नंबर लगा है, दो तीन पहली बार पहिने वैसी वाला। दो तीन झन मोर तारीफ करिसे, मोला बहुत अच्छा लगिसे। घर से निकलते ही। भाई, घर से निकलते ही मोर तारीफ करिसे। घर से निकलते ही तारीफ हो गई संगवारी हो। अउ महू पहली बार इसने वाला हाफ वाला नहीं, अभी तो पहिने रहेंव बर्थडे में, बाकी ये कब से रखा है मोर पास, कब जमाना के, लेकिन एको बार नहीं पहिने रहेंव ना। हाँ। पतला दुबला रहेंव ना, एकर सेती थोड़ा पहिने में मजा नहीं आत, सब थोड़ा सा हेल्थ वेल्थ तब थोड़ा सा ठीक लगत ना। थोड़ा हेल्थ सही हो गया ना अब तो। मोटा गए थे, हाँ, तब थोड़ा सा ठीक लगत। एक कनिक रुक गए हैं, आवत कि नहीं आत, तो देखा था। तो संगवारी हो, थोड़ा ना टेस्ट करत रहे हैं, कैमरा टेस्ट करत रहे कि चेक करत नहीं, टेस्ट ही, हाँ, चेक करत रहे दोनों जन कैमरा में कैप्चर होवत हन कि नहीं बोल के, तो होवत हन। आप मन जानत हो, का हो गया पता नहीं, ओकर बैटरी लो हो गई, एकर बिल नहीं पटा हस का? सबके बिल पट गए, उल्टा गाड़ी। नहीं, एकर बिल नहीं पटे, तब पटे, तब पटे। नहीं, वो शुरू से लूज रहिसे, पता नहीं तार वार छोड़ दे लगत है। तो संगवारी हो, आप मन जानते छो हो पूजा जगने ला, काबर की टिकटॉक टाइम से ही वो वीडियो बनाथे, और बहुत सारा वीडियो हमर मन के साथ भी हो। हवे, हाँ, और ओकर जो हस्बैंड है ना। अरे यार, कहाँ बता सकते हैं, थंबनेल देख के तो ऐसी आदमी मन देख डरे, जान डरे। हाँ, जान रहे ना। हाँ, अब फिर भी बता देता हूँ, ओकर हस्बैंड है ना, एक ठो अच्छा वाला गाना में ना, ये करे रहिसे, मतलब ओकर एल्बम आए रहिसे बा। कौन सा गाना में आए, पता तोला? नाम याद नहीं आते, लेकिन अच्छा गाना ओकर ना, अच्छा है गाना। मतलब वो जुबान में है, लेकिन आत नहीं बाहर ऐसे वाले गाना। तो वहाँ कौन कौन आ है, कौन कौन ला बुला है, वो तो नहीं पता हमन ला। हमर बहन मन ला भी बोले रहिसे, बाकी ना वहाँ काम के वजह से ड्यूटी से छुट्टी नहीं हो, लेट हो जातिस, मतलब। हाँ, अभी घर पहुँचतिस, ओकर बाद तैयार वगैरह होत ले लेट हो जाही, इसे बोल के ना हमन आ गेन। और शायद थक भी गए रहिसे, सीजन चालू हो गए बोल के, ओकर वजह से नहीं आइसे, नहीं तो कहीं आए जाए में वहाँ पीछे नहीं हटे। तो बने रहो संगवारी हो वीडियो में, मिलथन हमन। हाँ, हमू मन कहीं जाए बर पीछे नहीं हटन संगवारी हो। हाँ, नहीं गा, मतलब सिलाई की वजह से मैं नहीं आ बोलत रहे हूँ, बाकी बेचारी बहुत दिन से बोले रहिसे, 2 दिन। आओ, वो तो ठीक है, एकदम अचानक से याद आइस तेला देख। हाँ, अचानक से याद आइस, वो भी के बजे? 7 बजे याद आइस, है ना? 7 बजे याद। 7 बजे याद आइस संगवारी हो, तो फिर भी ना, थोड़ा सा सिलाई उलाई करे हन, ओकर बाद ना तैयार होए हन, अउ ये जावत हन हमन। अउ अभी हमन पहुंचे हन मोती बाग चौक। मोती बाग चौक। अच्छा, एदे कर पर्ची कटा बर आथे, दिहे रहे ना? ए दे तो गैस एजेंसी हमार। अच्छा। आधे कर पर्ची कटाय ला आथे संगवारी हो। अउ दू ठन काय होवत हो? कुछ होत हे कार्यक्रम। यही होवत, मैच, मैच होवत, मैच। अच्छा, मैच होवत हे। ब्लर ब्लर आज संगवारी हो, काबर के मैं कांच ला बंद करके बैठे हूँ। और ना बहुत जम के होए सर्दी हे, इतना छींके हूँ, इतना छींके हूँ, उतना समय बोहात नहीं है, बाकी बहुत छींके हूँ उतना समय में। तो संगवारी हो, मिलथन वहाँ पहुँचे के बाद। अभी थोड़ा रुके ना मने करा सिग्नल में। सिग्नल में वाकई में अच्छा दिखा, लेकिन ज्यादा होशियारी मत मार, मैं अच्छा दिखा रहा हूँ। मारे का जरूरत है? मारे के का जरूरत है? मैं तो हूँ होशियार। हाँ। मत मटावे मत ज्यादा। रील बनाबो मस्त वहाँ। तो नया लुक वाकई में मोर शादी के बाद ना संगवारी हो, एकर फर्स्ट, ओ मतलब ओला छोड़ दे, वो बर्थडे वाला छोड़ दे ओला, ये वाला लुक ना एकर अच्छा लगथे। बर्थडे वाला भी अच्छा लगथे, बाकी ये ना पैंट शर्ट में पहने ना तो ये अच्छा लगथे। कतना सोच समझ के पहने होंगे यार, पता नहीं कैसे दिखूं, मोला अच्छा लगी कि नहीं, ऐसे करके। अच्छा लगथे। अब ते ऐसी ऐसी लेबे कपड़ा, अभी शादी वादी है ना, तोर बहिनी है। जींस वींस तो लो नहीं भाई, अब अब मत लेबे एकदम जींस टाइट हो जाथे, एकदम दिमाग खराब हो जाथे। जींस। तो संगवारी हो, गिफ्ट पैकिंग कराए बर गे, अभी रुके हन हमन ह, देख सकते हो टिकरापारा भाटागांव में रुके हन। आओ, आओ ना, आओ यूट्यूब में आओ, आओ। तो संगवारी हो, लइका मन ना मोला देख के पहचान डरे, सब भागत हे वीडियो में आओ बोला तो। अब वो साइड गे ना गिफ्ट पैकिंग कराए बर, देख सकते हो आप मन। चलाओ, चलो बोलो एमा, चलो बोलो। हाय। बताओ ना बेटा, जय जोहार बोलो। आप मन के नाम बताओ। हिमांशु मेरा नाम। गोपेंद्र सरपाल। हाँ? जोर से बोल ना, जोर से। भूपेश। अभी सब झन ला बतात रहे हैं। अउ कतना पढ़थो? मैं हाथ। हाँ, अउ ते बाबू? देखथो ना वीडियो? है, कामा देखे हो? यूट्यूब में? डेली देखते हैं यूट्यूब में। हाँ। तो संगवारी हो, मैं कांच बंद करके बैठे ना, मोला पता नहीं रहिसे कि ये मन पहचानत हे करके। अब वीडियो में लाहूँ तो भागत रहिसे। हमन ना ए साइड ना शादी में जावत हन, वहाँ से देखत देखत आत रहे हन, गिफ्ट पैकिंग कराबो बोल के। कल देखहू है वीडियो में, कल आहू तुमन वीडियो में। तो संगवारी हो, लइका मन ना एकदम खुश हो गए। बाय करो, बाय करो। देख सकते हो, अब मोर ना मोबाइल चालू नहीं रही संगवारी हो, तेकर वजह से ना फिर से चालू करे हो। ये बेचारा के गिफ्ट पैकिंग करा के तो वीडियो बनात हो कहात हो, अब वीडियो बना मतलब कैमरा चालू करे बर भुला गे रहे हो मैं यार। अब हमन हा पहुंचे चालन संगवारी हो। एक नहीं रही यार। नहीं रही यार, जल्दी अब का कर। अरे यार। चल ना, कोई बात नहीं। तो संगवारी हो, मिलथन वहाँ पहुँचे के बाद। संगवारी हो, ये हरे कमांडो मैदान, यही होथे। मठ पुरैना, मठ पारा, का बोलथे यार, मठ यही पारा? होथे रिसेप्शन, हाँ, पूजा के। मतलब खूब बड़े मैदान है संगवारी। हाँ, बहुत जगह भी बहुत है, पर चल, ये साइड में लगा दे ना। ये में लगा। लगा दे। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं अउ गाड़ी ला यहाँ पे पार्क करे हैं। बहुत बड़े मैदान है संगवारी हो, जगह के कमी नहीं है, देख सकते हो आप मन ह। अब ये देखो हीरोइन उतरत हे, कैसे फुल जगह है नहीं? फुल, फुल। अब देखो संगवारी हो, वहाँ पे आराम है। से नाच सकत हस। अंदर देखथन कैसे है, मस्त व्यवस्था एक नंबर करे है, लेकिन ना पूरा मैदान ला बुक करे है, मस्त एक नंबर। चलथन अंदर कैसे। संगवारी हो, ये हरे एंट्री। अब अभी हमन लेथन एंट्री यहाँ से। मस्त सजाए यार ना, एक नंबर सजाए संगवारी हो, जबरदस्त टाइप की है। फोन लगा नहीं, काबर नहीं लगा, काबर लगा दो, नहीं लगा। देख सकते हो संगवारी हो, एक तरफ की व्यवस्था। अभी तो कुछ चालू नहीं हुआ है, हमन बहुत पहली आ गए हैं। नहीं संगवारी हो, हमन बहुत पहली आ गए, देख सकते हो। ये देखो, बहुत पहली आ गए हैं, कुछ नहीं हो यहाँ पे, बारात भी नहीं आए अभी तो। पहुंच गए हैं फिर से एक बार, अब बारात भी आ गए हैं बाहर। अब निकलत हे, देखो संगवारी हो, बारात आ चुकी है। अब वो देखो दूल्हा। खाना चालू हो गए, देख सकते हो इतना भीड़ है कचाकच। ओए, लेट नहीं कर, बहुत भीड़ है संगवारी, बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो। दूल्हा दुल्हन अभी आए नहीं है और खाना पीना चालू हो गए है, देख सकते हो। ये देखो, फुल जेती देखो तेती पूरा खाना खाना चलत है। वहाँ से चलेंगे। तो संगवारी हो, ये बहन है, हमन ला देखथे यूट्यूब में, हमर सब्सक्राइबर है, अउ पूजा के मतलब बहन भी रिलेशन में, तो हमर मन से फोटो वोटो खिंचाए है, अउ अभी आईडी में ला भेजना है अभी हमर फोटो, एकर सेती वो अपन आईडी मतलब मोर आईडी सर्च करत हे, अउ हाय करके मैसेज करही, फिर मैं ओला फोटो भेज दूँ। तो संगवारी हो, अभी गाना चल रहा है। कुछ रस्म वगैरह होही, तेकर वजह से ना अभी जान नहीं देथे स्टेज में, गिफ्ट वगैरह दे बर ना। और सब दिन गर्मी लगथे, आज बहुत ठंडी लगथे। हाँ संगवारी, आज मौसम ना एकदम मस्त है, ठंडा ठंडा हवा चलत है। तो ठंडी लगथे। और इधर खाने पीने वाला मन अपन काम करत हे। ए रे, कौन है लड़की है यार? बैठिए ना, थोड़ा सा अंदर से बैठिए। मैम, कैमरे में देखेंगे ना, थोड़ा इधर झुकिए ना। हाँ, ठीक है, स्माइल, स्माइल। ओके, डन। संगवारी हो, टिकावन टिके बर लाइन लगे हे, है ना? देख सकते हो रे। साइड हट जाओ तो बाजू में। हमन एक तरफ से लाइन लगे हे। आही कि नहीं आही नंबर? हो गया क्या? इसमें देखेंगे कैमरे में एक बार, रेडी। संगवारी हो, बिदा दो, हमन जात हन घर। हाँ। बाय। हाँ। निषाद परिवार वाले भाई मन बिल्कुल एकदम। भाई, ए साहू रे। अरे। ए साहू रे। वो जब से तो खुदे वो खुदे बोलथे। चलो दीदी, बाय बाय। तेकरे नाम से कहाथे, साहू भाई, अरे यार। अरे, वो फाइनली हमन निकल गए रहेन जाए बर, लेकिन एकर डोसा खाए के मन करिस तो अउ रुक गेन। अउ डोसा खात हन, ये देखो। बाकी बहुत अच्छा से होइस संगवारी हो, मस्त हर चीज के सुविधा रहिस हे, खाना पीना भी भरपूर रहिस हे, अउ पब्लिक भी बहुत ज्यादा रहिस ना यार। बहुत ज्यादा रहिस हे। हाँ, मतलब दूल्हा दुल्हन के आए से पहले ही पूरा खाना पीना चालू हो गए रहिस हे एकदम ज्यादा, अउ पूरा भीड़ बहुत ज्यादा रहिस हे, पब्लिक भी बहुत रहिस हे, फिर भी सब खा ले हे खाना वाना। अउ जो बचे तेकर मन बर अभी एती बनतेच हे, ओदे भैया मन बनातेच हे, है नी? अरे वो फाइनली हमन निकल गए रहेन जाए बर, लेकिन एकर डोसा खाए के मन करिस तो अउ रुक गेन। अउ डोसा खात हन, ये देखो। बाकी बहुत अच्छा से होइस संगवारी हो, मस्त हर चीज के सुविधा रहिस हे, खाना पीना भी भरपूर रहिस हे, अउ पब्लिक भी बहुत ज्यादा रहिस ना यार। बहुत ज्यादा रहिस हे। हाँ, मतलब दूल्हा दुल्हन के आए से पहले ही पूरा खाना पीना चालू हो गए रहिस हे एकदम ज्यादा, अउ पूरा भीड़ बहुत ज्यादा रहिस हे, पब्लिक भी बहुत रहिस हे, फिर भी सब खा ले हे खाना वाना। अउ जो बचे तेकर मन बर अभी एती बनतेच हे, ओदे भैया मन बनातेच हे, है नी? तो संगवारी हो, फाइनली हमन ह शादी से निपट के जात हन घर। खाना पीना बराबर खाएन, अच्छा लगिस शादी, बहुत एंजॉय करेन। लेकिन वीडियो ज्यादा नहीं बना पाए संगवारी हो, काबर कि बैटरी बिल्कुल भी नहीं है मोबाइल में। अहू, एक बात आप मन ला नहीं बताएन संगवारी हो, हमन पूरा वहाँ तक पहुँच गए, वहाँ तक के आप मन देखे हो, पूरा पहुँच चुके रहे। तो पूजा नहीं आए रहिस ओ टाइम में, तो अचानक से अपन मोबाइल में नजर मारिस हे, तो पूरा बैटरी लो रहिस। तो मोर एक झन फ्रेंड हे, ओला मैं फोन लगा के ओकर फ्रेंड के यहाँ जाके हमन चार्जिंग करके आए हन। 30% मोबाइल चार्ज करे हन, ओकर बाद फिर शादी में गए वापस। तब जाके अभी तक चलत हे, नहीं तो ब्लॉग बनतीस भी नहीं संगवारी। एकर सेती ज्यादा क्लिप नहीं ले हन, थोड़ा थोड़ा बीच बीच के बस बना पाए हन। और ऊपर से लेतेच हन और स्टोरेज फुल, बैटरी भी खत्म है, स्टोरेज भी फुल है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं करथन समाप्त। मिलथन एक ठो नया वाला ब्लॉग में। कैसे समाप्त करना है ना? हाँ। मिलथन एक ठो नया वाला ब्लॉग में। जब तक के लिए जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि एंड गुड मॉर्निंग। अभी बज के संगवारी हो 12, 12:15 हो गए।